दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी दुनिया के सबसे पवित्र और सबसे पुराने शहरों में से एक बनारस के बारे में, जौन अपने रंग, मस्ती, भोजन, ज्ञान, शांति इत्यादि से भरल पड़ल बा। आज हम आप सभी के बनारस के बारे में उस सभी चीज बतावे वाला है जेकरे कारण बनारस आज दुनिया भर में इतना प्रसिद्ध बा। तो भाई लोग, वीडियो के अंत तक जरूर बनल रहिया। बनारस गंगा नदी के तट पर बसल बा, जेकरा के शिव भूमि भी कहल जाला। ऐसन भी कहल जाला कि बनारस शहर भगवान शिव के द्वारा बसावल शहर बा, और यही के साथ इहो भी कहल जाला कि ई स्थान में कब्बो भगवान शिव और देवी पार्वती के घर रहत रहल, और ई भारत के सबसे पुरान और पवित्र शहर में से एक बा। इस शहर के नाम दो नदी से जुड़कर बनल बा, जेमे वरुणा और असी नदी शामिल बा, और यही नदी के नाम पर वाराणसी नाम पड़ल बा। भगवान शिव मंदिर के निर्माण आखिरी बेर वर्ष 1780 में रानी अहिल्याबाई द्वारा पुनर्निर्माण कई गई रहल। आज ई मंदिर ज्ञानवापी मस्जिद के साथे आपन दीवार साझा करेला, और ओकरे बाद मुगलों द्वारा आक्रमण के दौरान मंदिर के नष्ट कैले के बाद औरंगजेब ने फिर से ई मंदिर के निर्माण करवैले रहल। ये बात सुनकर आप सभी के हैरानी जरूर हुई कि वाराणसी में करीब 23,000 मंदिर स्थित बा, और ई जगह के मोक्ष प्राप्ति केंद्र भी कहल जाला। लोगन के इहो मान्यता बा कि अगर काशी में आकर केहू के मृत्यु होला या ओकर अंतिम संस्कार काशी में होत बा, तब उ मृत व्यक्ति के मोक्ष की प्राप्ति अवश्य होई। एक और यहाँ के अटूट विश्वास बा कि यहाँ पर बहे वाली पवित्र गंगा नदी में नहिले पर सारा पाप धुल जाला। एकरे अलावा काशी के घाटों का शहर भी कहल जाला, काहे कि इस शहर में लगभग 80 से भी ज्यादा अधिक घाट बा, जेमे सबसे ज्यादा प्रसिद्ध दशाश्वमेध घाट, मणिकर्णिका घाट, सिंधिया घाट और 80 घाट प्रमुख बा। आप सभी के जानकर हैरानी हुई कि यहाँ हर साल मानसून के मौसम के दौरान बारिश के देवता के प्रसन्न करे खातिर मेंढकों की शादी पूरी रीति रिवाज से अश्वमेध घाट पर कराल जाला, और शादी पूरा भइले के बाद मेंढक के नदी में छोड़ दियल जाला। बनारस एक प्रमुख शहर होवे के साथ साथ शिक्षा के भी मुख्य केंद्र भी बा। यहाँ पर 4 बड़े विश्वविद्यालय उपलब्ध बाटे, जेमे से सबसे ज्यादा प्रसिद्ध बनारस हिंदू विश्वविद्यालय बा, और हम आप सभी के बता दें कि ई एशिया के सबसे बड़ा विश्वविद्यालय बा। एकरे अलावा बनारस में 25 से भी अधिक वैदिक विद्यालय बाटे, और ई स्कूल में पढ़े वाले विद्यार्थी हर दिन गंगा किनारे योगाभ्यास, वेद शास्त्र की पढ़ाई करेले। बनारस में 80 घाट पर हर सुबह संगीत और वैदिक मंत्र लगभग 2 घंटा तक चलेला। एकरे अलावा भाई लोग, का आप सभी के मालूम बा कि बनारस के गलियों का शहर भी कहल जाला, जहां हर गली अपने आप में खास बा। अगर आप कबो बनारस जाई तो आप सभी के पुरान घर और हर 4 घर के बाद आप सभी के छोट बड़ा मंदिर देखे के मिल जाई। अगर बात भाषा के करल जा, तब यहाँ के मुख्य भाषा बनारसी और भोजपुरी बा। यही के साथ बनारस में लगभग 80% लोग पढ़ल लिखल बाटे। जैसे कि हम आप सभी के बतौली कि बनारस अपन घाट, गंगा आरती और मंदिर खातिर दुनिया भर में मशहूर बा, लेकिन यहाँ के बनारसी भोजन के भी कोनो जवाब नाही बा, जौन केवल भारत ही नहीं बल्कि दुनिया भर में मशहूर बा। ई शहर अपन खान पान त कहीं जलेबी और पकौड़ी खातिर प्रसिद्ध बा, त कहीं अपन चटपटी चाट खातिर प्रसिद्ध बा। अगर बात करल जा बनारस के सबसे प्रसिद्ध व्यंजन के बारे में, तब बनारस के पान के आगे सब फीका पड़ जाला। आप सभी ई गाना तो जरूर सुन ले हो, कब खई के पान बनारस वाला। ई गाना ऐसे ही नहीं बनल रहल। सच में बनारस के पान इतना रसीला और स्वादिष्ट होला कि यहाँ पर आए वाले विदेशी टूरिस्ट भी एक बार जरूर बनारसी पान के स्वाद चखें। दोस्तों, का आप सभी के मालूम बा कि बनारस के जैतपुरा क्षेत्र में एक ऐसा कुआं भी बा, जौन करकोटक नागेश्वर शिवलिंग के घर बा, और मानल जाला कि ऊ कुआं के तल पर नागों का पहरा रहेला। दोस्तों, बनारस सिर्फ हिंदुओं का ही नहीं बल्कि सभी धर्म के लिए एक महत्वपूर्ण शहर बा। इसीलिए देश विदेश से प्रतिवर्ष 10 लाख से भी अधिक पर्यटक घूमे आवेले, और इस शहर में कई महान हस्ती भी जन्म लिहले बाटे, जेमे मुंशी प्रेमचंद्र, पंडित रविशंकर और संत कबीर दास जी आदि शामिल बाटे। महर्षि पतंजलि, जौन प्राकृतिक विज्ञान के संस्थापक रहले, उहो भी ई भूमि से ही अपन पहला कदम के शुरुआत कैले रहले, और आज उन्हीं के बदौलत दुनिया भर में पतंजलि के नाम मशहूर बा। दोस्तों, ई बात आप सभी के मालूम हुई कि बनारस अपन बनारसी साड़ी खातिर प्रसिद्ध बा, जेकरा के सदियों से भारत की बेहतरीन साड़ी खातिर जानल जाला। ई साड़ी बारीक बुनी रेशम से बनाइल जाला, और एकरे अंदर डिजाइन बेहतरीन तरीके से कईल जाले।
बनारस में रेशम के पैदावार ना ही बा बल्कि रेशम के धागा के बेंगलुरु और चीन से मंगाई जाला और इन धागों की बदौलत खूबसूरत साड़ी बनावे के हुनर सिर्फ बनारस के लोग ही जाने लें। यही के साथ बनारस में बनारसी सिल्क के व्यापार सबसे आगे बा। इस हिसाब से आप सभी के हैरानी हुई कि एक बेहतरीन बनारसी साड़ी के बनावे में तकरीबन 6 महीना के समय लग जाला। बनारस में एक और खास चीज बा जौन आप सभी के बहुत पसंद आ सकेले और ऊ है यहाँ के दुकानों और ठेलों पर मिले वाले मिट्टी के बर्तन। एकरे अलावा यहाँ पर प्लास्टिक के बर्तन आप सभी के बहुत कम देखे के मिली। आज बनारस न केवल राष्ट्र की आध्यात्मिक राजधानी बा बल्कि ई एक प्रमुख व्यापारिक केंद्र भी बन गई बा, काहे कि यहाँ पर बड़ी मात्रा में व्यापार कईल जाला। तो दोस्तों, आप सभी के आज के ई वीडियो कैसन लगल कमेंट करके जरूर बतावल जाई। वीडियो पसंद आयल तब वीडियो को लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलइहा। जल्द मिलत है एक नई रोमांचक जगह के साथ।